पोथी सुने म कान म सीसा, बइठे म कुला कटाए। बरोबर आँखी के देखे मा, आँखी ला हाथ धराए। धन धन हे अइसन नीति के, कइसे जी म सहावय। मनखे ल मनखे जाने नहीं, कुकुर बिलई ल जादा घिरनाए। धन धन हे अइसन नीति के, कइसन इहाँ चलावत हे। गरीब दुखी के काहे पुछारी, अइसन मनखे शासन चलावत हे। बोलिए बोधिसत्व डॉक्टर बाबा साहब भीमराव अम्बेडकर की जय। तोरी गर मा बंधे रही ठेकली रे पीछू मा बहिरी। तोरे गर मा बंधे रही ठेकली रे पीछू मा बहिरी। थूके झन परे धरती मा, थूके झन परे धरती मा, चिन्हा पाँव की परती रे। आदरणीय मानव समाज के मोर भाई बहिनी हो, दाई ददा संगी संगवारी हो, कतका मेहनत अत्याचार ल सहि के मनखे बने के मौका मिले हे, लेकिन हम अपन घमंड म रह के पूर्वज के लड़ाई अउ बताए हुए डहर ल भुला गे हन। यदि तथागत बुद्ध, संत रविदास, संत कबीरदास, संत चोखामेला, संत गुरु नानक, गुरु घासीदास अउ बोधिसत्व डॉक्टर बाबा साहब भीमराव अंबेडकर जीवन भर संघर्ष नइ करतिस, तब आज मानव मानव एक समान नइ होके पशु के समान रहितिस। इही बात ला आप मन आगामी कैसेट म सुने रहव। इतिहास हवय गवाही, आंखी खोल के देख। ओखरे दूसरा भाग आवत हवय, बोरसरा माटी के गुहार। और स्वर दिही भाई रामविलास खूंटे, कुमारी मीना खांडेकर जी और माटी हमर मितान के सब्बो कलाकार के तरफ से सबो दाई ददा भाई बंधु ला जय सतनाम, जय जोहार। तोरे गर मा बंधे रही ठेकली रे पीछू मा बहिरी। तोरे गर मा बंधे रही ठेकली रे पीछू मा बहिरी। ज्ञान के बात झन सुनय कहिके शीशा डारे बर कान मा। बरोबर आँखी दिखावे झन कहिके आँखी निकाले हाथ मा। ज्ञान के बात झन सुनय कहिके शीशा डारे बर कान मा। बरोबर आँखी दिखावे झन कहिके आँखी निकाले हाथ मा। झन बोले बानी काटो जिभिया, झन बोले बानी काटो जिभिया, झन बने समाज के पहरी रे। आदरणीय संत समाज के भाई बहिनी हो, मनुवादी के नीति के आधार म शूद्र समाज के भाई मन ला ज्ञान के बात सुने म कान म शीशा पिघला के डाल देवय, अउ अच्छा बात बोले म जीभ ला काट के रख देवय। स्वर्ण जाति के बरोबर जगह म बइठे ला कुला ला काट देवय, आँखी ला हाथ म निकाल के धरा देवय। अइसन अत्याचार ला सहि के, अइसन नरक ला भोग के हमर समाज के पूर्वज मन आज हमला इहाँ तक लाए हवय। कतका दुख ल सहि के शूद्र समाज के भाई मन ल संगठित रख के लड़ाई लड़े हे अउ हमला आज स्वर्ग रूपी जगह ल दे हवय। अइसन संत मन के बानी, अइसन गुरु मन के बानी ल यदि हम भुला जाबो, समाज के लड़ाई ल भुला जाबो, हमला कहाँ में रहे बर परही, कति मेर समाज हर जाही, ये बात ला आप मन ला गुने ला परही, आप मन ला सोचे बर परही, अपन हृदय से झांक के देखे ला परही, तभी समाज के मुक्ति होही। तोरे गर मा बंधे रही ठेकली रे पीछू मा बहिरी। तोरे गर मा बंधे रही ठेकली रे पीछू मा बहिरी। इज्जत मा डांका डारे खातिर जूता रखे दुआर मा। सुहाग रात के पहले दिन मातम के बहार मा। इज्जत मा डांका डारे खातिर जूता रखे दुआर मा। सुहाग रात के पहले दिन मातम के बहार मा। गोदे गोदना करे बर चिन्हा, गोदे गोदना करे बर चिन्हा, जैसन पाँव के पैरी रे। आदरणीय मानव समाज के बुद्धिजीवी भाई बहिनी हो, ओ दिन के सुरता आथे, जब कोई शूद्र समाज के भाई नवा दुल्हनिया शादी करके लावय अउ रात के पहली दिन मनुवादी मन मनमौजी मताए खातिर बर कोनो अंदर झन आवय कहिके अपन पाँव के जूता ला नवा दुल्हनिया के दुआर म रख देवय अउ हमर सुख के दिन ला मातम म बदल देवय। दोबारा फिर से ए नारी के पास धोखा म कोई भी मनुवादी के भाई झन आवय कहिके गोदना गोद के अपमानित चिन्हा करके ओ नारी ला छोड़ देवय। उही दिन से आज भी गोदना के प्रचलन शूद्र समाज में चलत हवय, ताकि शूद्र मन अइसन गोदना गोदवाए लगिस, ताकि हमर नारी मन के इज्जत दोबारा झन लुटावय कहिके आज अपन इज्जत ला बचाए बर गोदना गोदवाए लगिन। अन्याय अत्याचार ला सहि के हमला यहाँ तक पहुँचाए हे, तब भी आप मन ला अइसन नहीं लगत हे का कि हम शिक्षित रही, संगठित रही अउ संघर्ष करी? जब संगठित नहीं रहिहव, एकता नहीं रहिहव, कहीं वो दिन तो फिर झन आ जावय। इही बात ला कैसेट म बोरसरा माटी के गोहार म दर्शाए गे हवय। तोरे गर मा बंधे रही ठेकली रे पीछू मा बहिरी। तोरे गर मा बंधे रही ठेकली रे पीछू मा बहिरी। मुड़ी उठा के रेंगन नइ देवय, कतर देवय हमर मेछा। जूठा काठा रहय हमरे बांटा, बांधे रहय हमर ठेका। मुड़ी उठा के रेंगन नइ देवय, कतर देवय हमर मेछा। जूठा काठा रहय हमरे बांटा, बांधे रहय हमर ठेका। मनुवादी के नीति ल समझव, मनुवादी के नीति ल समझव, अब तो झन रहव बैरी रे। आदरणीय श्रोता समाज के भाई बहिनी हो, अइसन मनुवादी के गंदा रीति, जेमा शूद्र समाज के कोई भी भाई मुड़ी उठा के रेंगे नहीं सकय। मुड़ी उठा के यदि रेंगय, तो ओकर एक पार के मेछा ला कतर देवय। पाँव म पनही पहिरे नहीं सकय, पाँव के पनही ला मुड़ म बोहे बर कहय। अउ अच्छा खाए के, स्वस्थ भोजन खाए नइ सकय। जूठा काठा ला हमरे बांटा बता करके जूठा काठा खवावय। शूद्र समाज के गली म, घर म यदि मनुवाद मन चल देतिन, तो ओला एक कोटि नहीं, बल्कि कोटि कोटि के पाप परय। घर में आतिन अपन, तो गौ मूत्र ल छींच करके अपन आप ला पवित्र मानय। का संगवारी हो, गौ मूत्र के छींचे ला पवित्र हो जाही? यही बात ला सोचव समझव अउ सुमता भाईचारा बना के बोरसरा बाड़ा ला मुक्ति करे खातिर बर सतनाम समाज एकता बना के चलव अउ अपन सतनाम धर्म ला आगे बढ़ावव। सबो दाई बहिनी मन ला, भाई मन ला, जय सतनाम, जय सतनाम, जय सतनाम। तोरे गर मा बंधे रही ठेकली रे पीछू मा बहिरी। तोरे गर मा बंधे रही ठेकली रे पीछू मा बहिरी। थूके झन परय धरती मा, थूके झन परय धरती मा, चिन्हा पाँव के परती रे। तोरे गर मा बंधे रही ठेकली रे पीछू मा बहिरी। तोरे गर मा बंधे रही ठेकली रे पीछू मा बहिरी। तोरे गर मा बंधे रही ठेकली रे पीछू मा बहिरी। तोरे गर मा बंधे रही ठेकली रे पीछू मा बहिरी। C Log Digital Recording Studio, Korba. Contact number 9907119215.